रे धरती पबीर चाहे के गुमिला पर खंड होया झिला बबुआने से हिला। आपस में लोग युद्ध कर रहल बा। कुछ कलाकार भी बड़े जे लड़ रहल बा, कुछ कलाकार के पीछे वाला लोग भी लड़ रहल बा। और जोन स्टार लोग के जोन बा गाना के साथ साथ उन लोग के वायरल विवाद जरूर चलेला एक बार। अभी कि हम हई समुंदर वो सोख लिहिका, अरे रोक लिहिका, अरे जोख लिहिका, हर जिलावा में हमारा कोनो खोख दिहिका। गाना तो सब कोई रंगदारी का देवल बा कि रियल में वो लोग के अगर देखा जाए तो कुछ नहीं के वो लोग के। नमस्कार, रउआ देखतानी शताक्षी न्यूज और अभी हम मौजूद बानी पटना में और हमरा साथ जे मौजूद बा उ परिचय के मुहताज नइखे। सबसे पहले न्यूज में स्वागत बा धर्मवीर जी। स्वागत बा शताक्षी न्यूज देखे वाला सबके हमार प्रणाम बा और आपके स्वागत बा जे कि हमारे पास है नहीं वो काबिल समझनी। बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले हम जानल ली चाहब कि शुरू से बहुत सारा ऐसा कलाकार बड़े जे कहले कि हमारा बहुत स्ट्रगल करे के पड़ला। रउआ कहाँ से स्टार्ट करनी अभी तक कहाँ पहुँचल बनी? दर्शक भी जाने तरह कि कहाँ तक पहुँचल बनी, लेकिन हम रवा मुख से सुनल चाहते नहीं। अभी हम कहीं नहीं खे, जहाँ हम बानी एकरा कोनो लेवल ना कहल जाला। जितना भी और पहले गाना आवत रहे, बाबू साहेब पर गाना आवत रहे, लगातार गाना आवत रहे, अभी भी आ रहा बा। लेकिन बीच में जौन रुआ रंगदारी मैटर जौन रुआ छोड़ी ले लाजवाब मैटर रहेला, कहाँ से ऐसा चीज लेके आइले रहुआ? मेहनत करी ले जा भाई। हमारे आर शारी भाई हैं, राइटर हैं, राजू भाई हैं, कुणाल भाई हैं, सत्यम भाई हैं, सब मेहनत करते हैं लोग, हम भी मेहनत करते हैं। तमाम मैं जितना भी गाना होता है मैंने कौन कौन कंपनी से गाना आ रहा बा भी और कौन कंपनी से आ रहा? अयोध्या म्यूजिक पर कुछ दिन पहले छूटर लगाना एगो कि जिलावा में हमारा कोनो खोख दी का तनी मनी हमारा दर्शक के सुनावल जाए। वो गाना रहे प्रीति राय गले रली हो में कि अरे उहे अकेले बाबे रिया हिला बोले आ झूठो मुठो के बाबे गुंडा बोला बोले। तो हमार लाइन रहे कि हम हई समुंदर वो सोख लिहिका, अरे रोक लिहिका, अरे जोख लिहिका, हर जिलावा में हमारा कोनो खोख दिहिका। तमाम ऐसा दर्शक बड़े जौन लोग कहेला कि गाना तो सब कोई रंगदारी का देवल बा कि रियल में वो लोग के अगर देखा जाए तो कुछ नहीं के वो लोग के पास। माने कलाकार के पास तो माने कलाकारी के सिवा कुछ ना होला और दिल के धनी आदमी होला। लेकिन वो तमाम दर्शक के रवा कुछ बतैती। देखी रंगदारी गैला से केहू रंगदार ना हो जाला, ये वास्तविकता बात है। हमनी के उगाई ले जा जौन कि आजकल के जनरेशन में चलता है, आजकल के लोग पसंद करता है कि तरह मार देव, चीर देव, फाड़ देव, हई कर देव, हो तो हमनी के तरह दिखा। हाँ, हमनी के उहे काम है जैसन लोग सुनल चाहेला वैसन हमनी के परोसे नहीं जाए। अच्छा, तमाम अभी बोलबम के सावन के पावन महीना आयल बा, हम चाहब कि दर्शक के थोड़ा सा सावन में की गाना भी सुनाओ जाए। एगो गाना अभी आयल बा हमारा आयांसी म्यूजिक पे कि धोखा देवे वाली लड़किन के कटवा दे बाबा नगवे से। एक गाना कल भी छूटता हमार वाली ही है। बहुत ही अच्छा गाना, अभी बहुत सारा गाना है, राधा म्यूजिक पे भी गाना आवे वाला बा, तो बहुत सारा गाना अभी आवता आ कुछ गाना छूटल भी बा। अच्छा, भोजपुरी इंडस्ट्रीज में जितना भी कलाकार बड़े कहल जाला कि माने ये कहल जाला का माने देखल जाता कुछ दिन से कि आपस में लोग युद्ध कर रहल बा। कुछ कलाकार भी बड़े जे लड़ रहल बा, कुछ कलाकार के पीछे वाला लोग भी लड़ रहल बा। और जोन स्टार लोग के जोन बा गाना के साथ साथ उन लोग के वायरल विवाद जरूर चलेला एक बार। अभी बीआईबी विजेंद्र सिंह बनी, वहाँ के कहते नहीं कि पवन सिंह को निकालो यहाँ से, बूढ़ा हो गया है, बाइकाट करो। बीआईबी विजेंद्र सिंह के है? नहीं पहचान तरवा ना हम के है महाराज रोशन रोकुद्दीन की बीआईबी विजेंद्र सिंह की हो माने भोजपुरी के वो कॉमेडियन हमें अपना ब्लॉगर के टाइप में दिखावे ले अपन चीज। कॉमेडियन हमें तो कॉमेडिये करस ना। लोग तो ढेर लोग कहते कि प्रोड्यूसरो हमें। मान ली कि हम सिंगर हैं तो हम गाना गाएम तो अच्छा लगे नु जी, कि हम लागम लंगटे नाचे तो हमारा अच्छा लगी एकदम ना बड़ा बाबू लगी। तो वह तब हम तो ये कहब, अब खैर तुम गा जानत नहीं कि हमें कहाँ हमें, लेकिन अगर ऐसा हम उनका से कहल का चाहब रबा हम ये वैसा बात कहले पड़े। देखी हम रबा सुननी कि ना पहले हम सुनले नहीं की तो वो अभी देखनी हमारा के तो ऐसे बात बा कि हई बताए हम ये बातचीत अभी होता तो देखली है। हम ये बात कहब नु कि कॉमेडी रवा करता नहीं, खूब अच्छा से कॉमेडी करी। खैर कॉमेडियो ठीक से नहीं करत, लेकिन करी, कोशिश करी करे के, अच्छा बात बा। रहल बात कि हम एगो ब्लॉग देखले रहनी यहाँ के
जी कि गई रहे हैं खेसारी के लड़का के यहाँ गई रहे हैं तो कहत रहे कि खेसारी जी के बबुआ दुलारा बबुआ फलाना बबुआ आज खेसारी के बैकाटा बूढ़ा हो गया है। और करे लड़का लगे जाके बबुआ जी या पाहुन जी या मौसा जी कह के ई लोग भोजपुरी में इतना कचरा फैला दिल बा कि ये लोग के विषय पे बात ही कोई उचित नहीं है। चाहब कि विशेष हम अगर यदि रउआ पास आयल बनी तो रउआ विषय में बातचीत होके तो बढ़िया लगी। और हम चाहब कि एगो अपन जोन सुपर डुपर हिट गाना गए बबुआन वाला हम चाहब कि एगो हमारे दर्शक के रउआ सुनैती। एगो गाना रहे हमारे कि प्रखंड हुए जिला बबुआ ने सहिला हाँ इहे गाना कि अरे धरती पबीर चाहे के गुमिला प्रखंड होया जिला बबुआ ने सहिला। ई गाना बड़ी बाजा रहे, बड़ी प्यार मिलल। अभी फिलहाल एगो गाना गाना बहुत लोग चुरैले हूँ रहे और इहो चीज अब कहिए थी चुरावे के तो ढेर लोग बहुत गाना चुरेले सब। हमारे गाना हिरल करब रंगदारी बोल रोक लेबे का तो उ तो गाना के 107 जना गइले रहले हैं गावे के तो ढेर लोग चुरावता। अभी फिलहाल एगो गाना हिरल कि अरे यार रंगदार होना केहू रोकेला कि हमारा जिला में रंगदारी बरियारी होखेला। यो बहुत लोग चुरा के गइलस। मैंने सही में बरियारी होखेला कि मैंने खाली गाने में होता है। देखिए वो तो अपना अपना वो कहला के बा कि हमारा जिले में रंगदारी बरियारी होखेला। हमारा जिला में रंगदारी बरियारी होखेला यहाँ के पर्सनली अपना खातिर नहीं पूरा तमाम दर्शक चाहे वो जौना जिला से होखस उ तमाम दर्शक खातिर गीत गौल बा। हम चाहब कि जितना दर्शक बढ़े ए गाना बजा के रील्स बनाई अपना जिला के नाम रोशन करी जौना जौना जिला से बनिए न। तो जाते जाते पूरा हमारा दर्शक से का कहल चाहब हम ये कहल चाहब कि शताक्षी न्यूज के आप लोग सब्सक्राइब करी और ढेर सारा प्यार दी जैसे हमारा के दिहिले ऐसे ही भाई पर आशीर्वाद बनेले रही। यहाँ के हमारा पे फेंकनी है लेकिन हम यहाँ फेंकते जितना प्यार दुलार रवा सब भी दे रहल बनी हम चाहब कि यहाँ के और आवश्यकता बा रउआ सबके प्यार के और दुलार के। तो हम चाहब कि तमाम जितना भी गाना आ रहल बा वो गाना के आप सब सुनी और अपना दोस्त मित्र साथी के जरूर सुनाई। यहाँ के तमाम जितना भी गाना बा गाना बड़ा खूबसूरत गाइले और आवाज़ के तो मैंने कहीं कि नहीं ऐसा के तमाम वीडियो और तमाम एपिसोड से मिलब तब तक खातिर धन्यवाद।